सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हावा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय होए हे। ये हे चिंटू अपन स्कूल चल दिस, ओकर डैड ओला पहुँचाए ल गे हे। दोनों के दोनों घर म नइ हे अभी, तो मैं सोचत हौं कि झाड़ू लगा दौं। चिंटू के रहत म लगाबे ना, चिंटू के रहत म लगाबे झाड़ू, तो जेती जेती बर कचरा रहिथे, ओही ओही कती जाथे। तो अभी बढ़िया टाइम हे झाड़ू पोछा करे के। तो अभी मैं हा झाड़ू लगात हौं। जीतू जी भी अभी नइ हे यहाँ पास, और ओह फ्रिज से कुछ कुछ सब्जी मन ला निकाल के बाहर म रखे हुए हे। और अभी किचन के काम बचे हे, लेकिन फिर भी से मैं सबसे पहले झाड़ू लगात। घर एकदम गंदा रहिथे ना, तो अच्छा नहीं लगे। चिंटू हर पता नहीं कहाँ कहाँ से कचरा ला के फैला देथे। स्कूल से आथे तहाँ वो अपन शीश ला छीले रही, तेला फेंक दिही। वो कुछु कुछु म के अउ धूल मिट्टी ल झड़ा झड़ा के ओहा अउ पूरा ना, चाहे वो तकिया कवर कहिथों, तकिया से रुई ला निकाल के फेंक दिही। तो ऐसे करके ओहा कचरा फैला देथे। तो अभी अच्छा नहीं लगत रहिस, तो सबसे पहले झाड़ू ही लगाए हौं, तो अब थोड़ा ठीक लगत हे। और अब आगे हौं मैं हा किचन के काम ला निपटाए बर। रात कन बर्तन ला धो के नहीं सुतबे तो बहुत सारा बर्तन हो जाथे, तो वही ला भी मोर जीतू जी कहत रहिसे कि रात को ही धो ले कर जी, ऐसे कहिके। तो अब ठीक हे ना, कई बार मन नहीं लगे, कई बार धो देथौं, कई बार नहीं धो। फिर ओह आइस हे चिंटू ल पहुँचाए के बाद म, और ओहर लग गे हे अपन सुबह के जो कुछ भी नाश्ता खाथे ओखर तैयारी करे के। और मैं हा अपन बर्तन ला धोत हौं, ओखर बाद फिर मैं हा चढ़ाहूँ खाना। और आज मैं हा आप मन के साथ रेसिपी शेयर करने वाला हौं बहुत दिन के बाद म। और भले ही सब कोई ला बनाए ला आथे, अउ एक से बढ़ के एक आथे, ऐसे बात नहीं, लेकिन ना व्लॉग म ना रेसिपी जब तक नहीं डालबे ना तब तक थोड़ा से अधूरा लगथे। तो संगवारी हो, अभी मैं बर्तन धो ली हूँ। ये देखो बर्तन, और एक ठो पपीता बचे हे जो कि एकदम पक चुके हे। एला पानी में भिगाए हन थोड़ा से, ताकि फ्रिज के जन ठंडक हे ओखर से निकल जाए। और अभी बनने वाला है ये सब्जी, वो भी एकदम मसाले में। तो ओखर तैयारी ये दे हो चुके हे, है ना, देख सकते हो पूरा छिलका वगैरह। और एमा अभी कुछ कुछ काटिस हे जीतू जी हा नाश्ता बनाए बर, है ना, स्प्राउट के। तो अभी जात हौं, एक आध दो चम्मच मोला भी मिल जाही, मोला बहुत अच्छा लगथे। खवा ना जी। खिलाओ। तो एखर अभी लिखाई उखाई स्टार्ट हो चुके हे। और अब मैं चढ़ाहूँ खाना। बिस्तर में ला के रख दिए सब्जी मन ला, नीचे में नहीं रखते। आज नाश्ता वगैरह नहीं बना रहे, चिंटू बर दही वाले नाश्ता पैक करिस, मिक्सचर और अदरक भिंडी लेके आए हे। भिंडी चिंटू फेवरेट है। तो और ये है मेरा उपटन, जिसको मैं बाद में लगाऊंगी। और हाँ, अब खाना बनाए के बाद मिलबो आप मन से। और सब्जी मन इतना महंगा हो गए है, कोई भी 50 के नीचे नहीं है ना जी, कोई सब्जी है, हर ठो 50, 60, 70 ऐसे में ही मिलत है। तो मिलथन फिर बाद में आप मन से। तो आज ना हमर सुबह लेट से नींद खुलिस हे, तो ओखर वजह से मैं ह ना नाश्ता नहीं बनाए, कुछ भी बनाए के मन नहीं लगिस हे। तो ओला ना का बोलथे, टोस्ट खिला के भेजे हौं और मिक्सचर दे दिए हन टिफिन में। और एक ठो अउ कुछ खई दिए रहिस हे ओला, चांद सितारा, वो खुद से लेवाए रहिस हे। और मोबाइल में देखे रहे हौं कहिथे, मोबाइल में देखथे कुछ भी खई ला, तहाँ दुकान में जाबे ना तो फट्टे बताही, वही खई ल देख डरही त। तो ओखर बर चांद सितारा लिए रहिस हे। तो बतात रहिस हे स्कूल से आइस हे त कि मेरे दोस्त लोग मेरे पीछे पड़े हुए थे, हाथ धो के पीछे पड़े हुए थे, खाली हाथ धो के पीछे पड़े हुए थे कहिके वही बतात रहिस हे। मजा आत रहिस हे, ओकर मुँह सुनत रहता, हाथ धो के मेरे पीछे पड़े हुए थे, मांगत रहिस हे ऐसे करके। तो शेयर करे बेटा? हाँ, शेयर करे हौं, ऐसे कहिके बताथे। और कई बार तो कुछ भी अउ चीज़ लेही, जैसे कि लड्डू वगैरह, तो ओखर डैड ओला एक्स्ट्रा देथे टिफिन में, ताकि शेयर कर सके वो ह। और एती बर मैं चढ़ा दिए हौं खाना। जिमी कांदा ला भी का करत हौं, तलत हौं तेल में, ओला अच्छा से तलहूँ। और एती बर तब तक खाना बन चुके हे और तल के मैं निकाल दिए हौं। देख सकथो कतना मस्त तल दिए हौं, एकदम लाल के पड़त ले। और खजुवाए नहीं हे वाले कांदा ह, जेला हमन बाजार से लेथन वो वाले ह। और एती बर मैं ह फोरन म देत हौं जीरा और तेज पत्ती के फोरन। ओखर बाद फिर मैं ह प्याज, लहसुन, अदरक, टमाटर पीस के रखे रहे हौं, ओला डालहूँ। और ओला डाले के बाद म अब बस अच्छा से भूंजत जाना हे। और भूंजे के बाद फिर जो कुछ भी मटेरियल डालना रहिथे, ओला डालना हे। मोला ना खट्टा म ही एकदम खाए के मन रहिस हे, लेकिन जीतू जी ला एकदम मन रहिस हे मसाला म खाए के, ज़्यादा ज़्यादा वाले मन हे ना। तो मैं सोचेंव चल मोर पसंद से तो खट्टा सब्जी बनतेच रहिथे, तो आज मसाला म हे, बहुत दिन के बाद कहत हे तो मसाला म ही बना दव, अइसे करके फिर मसाला म बनात रहे हंव। तो एती बर जेन टमाटर प्याज वाला मसाला हे, लहसुन अदरक, ओमन ह भुंजात हे, तब तक मैं एमा नमक, मिर्ची, हल्दी, धनिया और गरम मसाला, ये सब ला मिक्स करके रखत हंव, थोड़ा से पानी डाल के एला मिक्स करके रखहूँ। तब तक जो कुछ भी मसाला हे वो भुंजात हे। चलो चेक कर लेथन। देखो, चेक करे के बाद म फिर मैं हा एडिटिंग कर करके बनात हंव संगवारी हो, तो थोड़ा फास्ट लगत होही, बाकी टाइम लगथे भूंजे म सब्जी ला, है ना। तो फिर जो कुछ भी मसाला मैं हा पानी म भिगा के रखे रहे हंव, नमक वगैरह सब कुछ, सूखा मसाला, ओमन ला डाले हंव। और ओला डाले के बाद म फिर मैं हा जिमी कांदा ला डाल के थोड़ा से आऊ भूंजहूँ, ताकि जो कुछ भी मसाला हे ओमा भीग जाए सब्जी म। और बस तोप तोप के भूंजत जात हंव अच्छा से। और अब जितना कुछ पानी रखना हे आप मन ला, भुंजिया खाना हे तो भुंजिया भी रख सकथव, अउ रसा वाला खाना हे तो रसा वाला। मैं तो रसा वाला बनात हंव, थोड़ा से गाढ़ा टाइप के बनाहूँ। अउ मसाला अच्छा से पीस के डाले रहिबे न तो सब्जी एकदम गाढ़ा बनथे। एती बर तब तक मैं पपीता ल काट दिए हंव सब्जी के पकत ले। जीतू जी ह बोलिस, मतलब मंगाइस हे, देना काट के अइसे करके, तो ओला काट के दे दिए हंव। अउ एती बर भिंडी लाए रहिस हे, ओला मैं ह निकालत हंव और पन्नी ला रख दूँ। चलो आप मन ला पन्नी दिखात हंव, कतका कन पन्नी मैं ह रख डरे हंव ए मेरा। और काम आथे कुछ कुछ, कभी कभी काम आ जाथे, जब काम रहिथे त मिले नहीं। तो ए भिंडी ल मैं धो के दे रख दिए हंव किचने म, ए मेर ले धूप आथे खिड़की से, तो ओला बाद म देखबो, ओखर काटना पीटना रही। तो एती बर देख सकथव सब्जी बन के रेडी हो चुके हे। और फिर हमन दोपहर म नहाए खाए हन, चिंटू ल स्कूल से लाए ल गे रहे हंव, तो बतात रहिस अपन वही टिफिन के बारे म। तो अभी फिर खाना वाना खा के हमन ह आराम करे हन। आराम करे के बाद शाम के टाइम होत रहिस हे, तो फिर मैं ह वही शाम के जोन कुछ भी खाना पीना के तैयारी हे, फिर मैं अपन तैयारी म लग चुके हंव। बरबट्टी बनाहूँ कहिके सोचत हंव, काट के रख ले रहिथंव। फिर जो कुछ भी मोला फटाफट बनाए के मन लगही, ओला मैं बना लूहूँ। वैसे अभी मोला ना अउ कुछ सब्जी बनाए के मन लगत रहिस हे, लेकिन का हे, हरा सब्जी मन ह ना थोड़ा से खराब होए लगथे, ज़्यादा दिन होथे त। तो 2-3 दिन शायद हो गए हे, 2 दिन या 3 दिन ऐसे कुछ बरबट्टी ला, तो मैं नहीं चाहूँ कि खराब हो। तो एती बर मैं बरबट्टी ला काट के रख लिए हूँ, भिंडी ला काट के रख लिए हूँ। और अभी कटोरा निकालत हूँ एक ठो टिफिन, जेन म मैं ह रखहूँ जिमी कांदा ला। इतका कन बच गे हेवय, एला मैं ह खट्टा म बनाहूँ, अपन स्वाद लगाहूँ एला मैं ह। जेन खट्टा म खाए के मन रहिस हे, तो एला मैं ह ना अभी फ्रिज म रख दूहूँ। और ये बरबट्टी और भिंडी दोनों, फिर अभी मोला जीतू जी समझा दिए हे कि अभी मोला यही नाश्ता खाना हे, तो तैं मोर बिना कहे कहे भिगा के रख दे करबे, इसे करके। तो मैं बस वही काम करत हूँ। और एती बर देखो मोर शाम के खाना बनत हे, बरबट्टी आलू बनात हूँ। मोला थोड़ा से रसा वाला चाहिए, अभी तो खैर भुंजात हे, टमाटर म बनात हूँ मैं ह बरबट्टी आलू के सब्जी। और एती बर खाना भी मोर बन चुके हे, सब्जी मतलब भुंजात हे। तब तक मैं सब जतका कुछ भिगाना हे मोला, सब ला निकाल लिए हूँ मैं ह, का बोलथे, फल्ली के दाना जोन हे, और ये हरे चना, और थोड़ा सा एक्स्ट्रा भिगाए हूँ। हो सकथे सब्जी म भी खाए के मन लग जाए, भांटा रखाए तो भांटा चना ऐसे बनाहूँ। मूंग भिगाए हूँ, और ये हरे लाली झुरगा, जो कि पहिली ज़्यादा मिले, अब थोड़ा सा कम मिलथे। पहिली गाँव म हमर आवे लाली झुरगा ही हमन ज़्यादा खाए हन, है ना। अउ अब सफ़ेद झुरगा आथे ज़्यादा। चलो, सब्जी ओती बर मोर पकत हे, तब तक मैं सब ए मन ला, बीजा मन ला भिगा के रख दे रहिथंव। अउ भिगाहूँ तो ये 2 दिन म रेडी हो जाही एकदम अच्छा से खाए के लायक। खाए के लायक तो इसे एक ही टाइम म हो जाथे, लेकिन ना, का बोलथे, अंकुरित होए म ना एक दिन अउ एक्स्ट्रा लग जाथे। तो अच्छा से धो दिए हूँ, देख सकथो कतना सुंदर दिखत हे। अउ एमा पानी करके डुबा के रख दिए। और अब सब्जी ल चेक करत हूँ तो देख सकथो हो गए हे सब्जी ह उतारे के लायक। तो फिर आज के वीडियो मोर बस यहीं तक हे संगवारी हो। अब खाना पीना के तैयारी करबो रात के। आप मन से फिर मिलबो दूसरा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।